मलखान गिरोह के कई आदमी के खत्म कर चुकल बनी हम। आएगो के तो तोरा सामने ही मरनी। ओकर नाम रहल महावीर। हम मलखान पर भी गोली चलौला रहनी होटल में। लेकिन उ साला बच गई। ओकरा तक पहुंचे खातिर हम मीरा से दोस्ती कैनी। आज हमर बदला पूरा हो गई रही। लेकिन मलखान से तोहार का दुश्मनी बा बेटा? ये कहानी 15 साल पहले शुरू भई रहे और हम कसम खैले रहनी कि हमरा बाबूजी के कत्ल में जे भी शामिल भइल बा ओकरा के हम जिंदा ना छोड़ब। अब सिर्फ तू आदमी बच गई बा, मलखान और भौकाल। दरोगा जी, बच्चा मर जाई, एकरा अस्पताल ले जाई। ई क्या? हमार बाबूजी। अरे नहीं की वजह से तो हम आज जिंदा बानी और आज तू भी हमार जान बचौला पौन भाई। हमरो कहानी तोहरे जैसन बा कृष्णा। हमार बाबूजी, हमार बहन, दोनों के मलखान। वो हत्यारा के खत्म करे के कसम खैले बानी हम। आज से हमनी के मकसद एक बा। हमरा के भुला के लो। ये हमार भाई हमें सूरज। आज हमने तीनों प्रतिज्ञा करी जा। धरती फटे चाहे आसमान, अब तू ना बचबे मलखान। देखो मीरा, कृष्णा के हर कहानी तारा के बता देनी। अगर वो अपना बाबूजी के हत्या के बदला ले चाहता ते में का बुराई बा। आ वैसे भी कृष्णा तो के बहुत दिल से चाहेला। ओकर जाने घड़ी खतरा में बा। ऐसे समय में तोहरा ओकर साथ देवे के चाही ना कि कृष्णा ये बात खुद भी आके कह सकत रहलन ह। समझला, ये बात कृष्णा ही कहता रहे। आज बता दा सारी दुनिया के कि मीरा खाली कृष्णा के है।